सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ और मस्त हो। हमन भी बहुत बढ़िया हन संगवारी हो। ए जो वीडियो मैं अभी डालत हूँ, ओहर बहुत पुराना वीडियो हरे। देख सकत हो आप मन ह, नज़ारा देख के समझत हो अभी बारिश के मौसम हे, मतलब रहिस हे ना, जो कि ये वीडियो आप मन ला अभी मिलत हे। तो हमन ह जाए बर निकले हन गाँव, और रास्ता म हमन ला बारिश मिल गिस हे, तो थोड़ा से रुके हुए हन हमन ह। और ये मेरा हॉस्पिटल हे, जो कि बिना अनुमति के अंदर जाना मना हे। तो एला पढ़त रहे मैं ह, और अपन कपड़ा ला भी देखत हूँ, तो एकदम मस्त लगत हे। कपड़ा के साथ सैंडल एकदम मैच मैच करत हे। रोज हन रोज। अपन नानी सास घर जात हूँ। ये टाइम स्कूटी मोर पास रहिस हे, मैं ले आए रहे हूँ, बाबू वाले स्कूटी हे, तो ओही में जात रहे, तो जीतू कहिथे, "तैं चला गाड़ी ला," अइसे करके। तो मैं ह सीखत भी रहे हूँ ओ टाइम में, तो सीखे के सीखे हो जाही, और रोड भी खाली हे, अइसे करके मैं ह चलात रहे हूँ। और अच्छा भी लगिस, चिंटू डर्रात रहिस, "मम्मी तेज मत चलाओ," अइसे करके। तो अच्छा लगिस गाड़ी चला के। तो हमन ला पहुँचे बहुत टाइम हो गे रहिस हे, बैठे रहे हन, थोड़ा सा रेस्ट करे हन, और वो टाइम में गर्मी बहुत ज़्यादा रहिस हे, तो आराम करे हन। और ओखर बाद फिर नानी बोलिस हे, "खाना खा लेवा," अइसे करके। तो भूख नहीं लगत रहिस, काबर कि हमन नाश्ता करके आए रहे हन, तो खाए के मन नहीं लगत रहिस। फिर वो बोलिस ना, "भाजी हे," अइसे कहिके, तो भाजी तो फेवरेट हे। वो टाइम चरौटा भाजी रहिस ना, तो चरौटा भाजी बने हे कहिस ना, मन लगिस खाए के, काबर कि शहर कती मिले नहीं। तो फिर मैं कहिथों, "चलो खा लेथों," अइसे करके। आज जीतू ल पूछेंव तो नहीं खाओं अइसे कहिस हे, तो अभी अपन बस बर निकालत हों। एहर तरोई के सब्जी हे। तो और हमन फोन करे हन ना, सुबह टाइम आत हन अइसे करके, तो फोन नहीं लगिस हेवय या फिर उठाइस नहीं हे पापा ह, तो ओखर वजह से बात नहीं हो रहिस हे। तो इमन अपन बस बर बना रहिस खाना, जो कि बच गे रहिस हे। तो अभी मैं बैठत हूँ, देखो चरौटा भाजी हे, तो ओला भी निकाल लियो और साथ ही साथ मैं लेत हूँ अचार। तो अभी जीतू नहीं खाओं अइसे कहिके बोलिस हे, तो मैं ही बस बैठे हूँ। यहाँ पास नानी भी हे, पापा टीवी देखत हे, और अभी हाँ, मोर देवर जी भी आए हे और अभी दीदी भी आने वाला हे, तो पूरा फैमिली अभी मिलने वाला हन हमन ह। फिर खाना वाना खा के फिर थोड़ा देर आराम करेन, तब तक एती बर दीदी भी आगे रहिस हे और अम्मा भी आगे रहिस हे। अम्मा ह नहीं रहिस हे घर में, हमन आए हन तो काम में चल दिए रहिस हे। तो फिर अभी सब कोई आ गए हैं। फिर हमन ह ना उहाँ गे रहेन, का बोलथे, कोरी डैम। तो ओखर वीडियो मैं नहीं बना पाए हूँ। दीदी और भैया रहिस हे, अउ हमन ह तीनों झन, चिंटू, मैं और, नहीं, चिंटू नहीं गे रहिस, अपन दादा के पास रहिस हे, मैं अउ जीतू गे रहेन। तो गे हन अउ आए हन बस, मैं नहीं देखे रहे हूँ। तो पास में हे कहिस ना, तो चल दिए हूँ। ओखर बाद फिर सब्जी वब्जी वही कति लेके आए हन। ओखर बाद फिर मैं ह आ गे रहूँ तालाब साइड हाथ मुँह धोए ला। तो संगवारी हो, हमन तालाब देखे ला आ रहे हन और तालाब देख लिए ना, एमा छोटे छोटे मछली हे, इतना प्यारा लगत ना देख के एकदम। बचपन में अपन मामा गाँव में देखत रहे मैं, अइसने हे तालाब जहाँ था, एकदम तीर तीर मा कइसे चिप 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 मुँह ला ना करे ना, तो इसी बहुत अच्छा लगथे देख के, एकदम देखत रहा तैसे लगत हे। तो खेलिए ना, ए दे आ गए, दिमाग खराब करे ला कहाथे, आप ही बस अकेले मजे करो तो मुझे भी करना है कहाथे। अउ गिर गुरई जही ते अलग से ददा, एक तो मोला आए नहीं तालाब नदिया में नहाए वहाए ला, तौड़े ला ही नहीं आए, है ना मेन बात। और ये मेर कोई है भी नहीं है जेला मैं बुलाऊँ, हमर बुलात ले तो हमन डूब जा रहिबो। चल चल चल, ए हर तीरे तीर में जात हे, तेखर सेती अब होगा जात हूँ, भिगा भी दिए मोला। ए तै खेल अकेला, मैं जात हूँ। ददा रे। आई देख सकत हो, एती बर आप मन ला दिखात हूँ करेला के नार, तालाब के पास में ही। एको ठी फरे नहीं हे, दे देखो लटकत हे दे। छोटे छोटे वाला करेला हे, जो कि गांव में मिलथे, शहर में भी मतलब बेचाए ला आथे, लेकिन गांव में ज़्यादातर अइसने नार पहिली लगा के रखे। और देखो नानी मन के घर पास में ही कोहड़ा फरे हुए हे, कोहड़ा के नार पूरा ए मना वो हे, का बोलथे, करेला के ही नार हे पूरा। एला बंद कर देथंव, चींटी हे मेर बहुत ज़्यादा। जय बजरंग बली। देखो कितना सुंदर बना हे। देखो कोहड़ा लगे हुए होते। आ गया। हाँ, मछली एकदम मस्त पास में। नानी बैठी। ओ, ओ। हाँ, दिखात हँव, रुक। जीतू जी खाना बनात हे, सब्जी। दाल बनाने, चिकन। खुशबू तो बहुत अच्छा आथे जी। चलो, थोड़ा सा महूँ आ जात हँव, है ना। स्पेशल बनत हे चूल्हा में, जो कि मिश्रा जी बना रहे हैं। खुशबू बहुत अच्छा आथे। खाना बन चुके हे, सब्जी बनत हे, टाइम हो गए हे 4:25। कुछ नहीं। नानी के डंडल लेके घूमत हे। अभी नहीं डारे हे, आसो थरहा नहीं डारे, ओकर भाई के एक्सीडेंट हो गया। तो वही मछली मन तो बड़े होही, नहीं होही अभी? नहीं, तब वो लाला के डालते हैं। अच्छा।